जय जोहार संगवारी हो, बड़े मन ला प्रणाम अउ छोटे ल प्यार। तो अभी 10:30 हो गए हवय, है ना। अउ अम्मा काम बुता भी बचे हे, ओती बर अभी बहरत हवय, झाड़ू लगावत हे, है ना। बर्तन ला मांजिस हे, ओती बर एदे कपड़ा मन ला धोइस हवय, अउ खाना बनाए ना कि दीदी बनाइस हे? हाँ, खाना दीदी बनाइस हवय, अउ दीदी लेके गे हे चिंटू ला हॉस्पिटल। सर्दी खांसी हो गे ओहू ला ना, तो हॉस्पिटल लेके गे हे। अब अम्मा के भी काम बचे हवय। मोर बुता हा, मोर जियत भर नइ सिराय बेटी बेटा हो। आराम करे ला मोला मिलबे नइ करे, अउ जानबूझ के मैं आराम नइ करंव। चाहंव तो सब बुता ल छोड़ के मैं आराम कर सकत हंव। तो थोकन जल्दी जल्दी उसरावत हंव, काबर के आज भागवत के आखिरी दिन हे ना, तुलसी बरसा हे, तुलसी बरसा अउ सधरा भी हवय। तेखर ले जल्दी जल्दी तो जल्दी जल्दी करत हन, जाबो कहिके, कुंवारी भोजन भी हे, माता रानी मन के दर्शन करे ल तो जाबो जल्दी जल्दी, तुहू मन आवा। एती बर मोर पानी ठंडा होथे नहाए बर, है ना, गरम हे त थोड़ा से। एती बर अउ पानी उबालत हन, उबाले बर चढ़ा दे एती बर ना। थोड़ा से बरबट्टी अउ आलू ला मैं खड़े खड़े भूंजत हंव। आज हमर यहाँ बने हवय दाल अउ तीन पनिया भाजी, तीन पनिया, चरपनिया, सुनसुनिया, तीन ठन नाम हे ओखर, है ना। तो वही बने हे। अब फिर आलू के चटनी बनाहूँ कहत रहिस अम्मा, त मैं कहेंव भइगे रात को आलू खाने में गैस बनथे ज़्यादा आलू आलू में, ऐसे कहिके ना। त मैं बरबट्टी थोड़ा से भूंजत हंव, एती बर भाजी रखा हे। पेट में रहेंव तो बहुत खाए हंव भाजी ला, हद से भी ज़्यादा खाए हंव। हाँ ना, तो अब तो अभी तो नहीं खा सकों भाजी वाजी, बस लाल भाजी खा सकत हूँ ना अम्मा? हाँ। लाल भाजी बस ला खा सकत हूँ, बाकी अउ कोई भाजी नहीं खा सकत हूँ। एती बर बहरा के कचरा उठात हे। दिन भर पुर जाथे बूता ला घर के करइया मन ला। त खेत वाले मन तो दूसरइया आ जाही खाई बेरा। घर के बूता ह होई नहीं है। फिर अभी मिट्ठू ह बचे हे, है ना? अभी मिट्ठू जाते बाचे हे, ओकर ले बड़े मिट्ठू अभी हे नानकन। ओहू बचे हे अभी। नाती ह मोर, तेन ह ओहू ला अभी मालिश वालिश कुछ नहीं होय, बस सुते हे वो। झूला में सुता दे नाश्ता, अउ थोकन सुते हे वो। उठ गिस बिहनिया 7 बजे ले। एती बर दे अम्मा के बहरा गे, थोकन हवा ले लव कहत हे। अउ पंखा त अच्छा बुरा के ज्ञान ह अपन ले बड़े बुजुर्ग हे, बबा हे, बूढ़ी दाई हे, उनके से मिलथे, माँ बाप से मिलथे। त घर ले ही अच्छा संस्कार मिलथे बाल बच्चा मन ला, ओकर बाद म बाहर म जाके जब स्कूल जाथे, तिहाँ मिलथे, पढ़े लिखे के ज्ञान मिलथे, है ना भाई? त आज ही हमर मोहल्ला म होवत हे भागवत, पूरा मोहल्ला गांव भर के सब 2-2, 4-4 पैसा चंदा दे हे, छोटे बड़े सब, त जुर मिल के करवावत हे, आसो हर चौथा साल हे। त आज हे भागवत के अब विराम देही। आज आहे हमर वृंदावन धाम ले हमर बेटी वैष्णवी देवी, त आज हे तुलसी बरसा सधरा, त फिर जल्दी जल्दी उसरावत हूँ, जल्दी नहा कहत हूँ तुहर मामी ला, काबर के कपड़ा धोए ल परथे, ओह अभी सकय नहीं जानत हव, त सबके कपड़ा लत्ता सकेल बटोर के ओह दे दू तीन ठन तार म दे सुखो डरे हूँ, अभी मशीन म ओहर आए निचवाए ला। अब अभी अउ धोना हे। अब अभी अउ धोना हे, है ना? त जल्दी जल्दी कर लिही ना, त थोकन चल देहूँ, मेरा कुंवारी भोजन होही त दर्शन करे बर माता रानी मन के, सधरा भी नहा लूहूँ, तुलसी बरसा भी हो जाही मोर, काम बुता निपटा के जाहूँ तभे तो, नहीं तो जीव घरे ढल लगे रही। त माचिस के तिली म अतका जोर, अउ जियत ले बेटी बेटा होवा, ये संसार के चीज ह मोर, अइसने कथे नहीं, अब वो मोरे, वो मोरे, अइसे कहिके, त यह सब मेकरा कस जाला, सब लपटाए हे, मल उमल माया जंजाल हे सब, मोह माया हे सब। कोकरो कोकरो संग म नइ जाए, 100 म सती कहूँ एक कोन जुग म होय रिहिस होही, तेला आज ले सियान मन कथे। त उसना नहीं, अइसे कोई नहीं हे कि कोकरो साथ म कोई नहीं जाए। वो देखे भर के ये, त अतका भी विश्वास भरोसा हे कि मैं पहिरे हँव त तेन ह 4 महीना, 6 महीना अउ साल भर चल दिही। अउ ये चमड़ी हे, ये जीवन के कोई ठिकाना नहीं हे कि ये कतका दिन तक चल दिही। अभी बोलत बतात हँव, तुमन ला किस्सा कहानी सुनात हँव, आजे तक जियत हन, आजे सही हे, कल ला कोई नहीं देखे हे, है ना? कल का हो जाहूँ, तेकर कोई ठिकाना नहीं हे। त एक दिन समय मिलत हे, 1 घंटा मिलत हे, त वही म अपन आदमी खुश रहे, बढ़िया कथा धंधा सुन लय, कोनो में कुछ ज्ञान के बात हे, सुने ल चल देवय, हैं? 100 रुपया कमावत हे त 10 रुपया कोनो ला दान कर दे रहा, त ओमा घटे नहीं, भगवान ह अउ वक्त ह देथे, है ना भाई? त ओसने महूँ अपन लइका मन ला सिखोवत रथंव। बेटी ओला, बहू ओला, बेटा ला, दमांद ला, सबे झन ला उसने कहानी किस्सा कस उहू मन ला बतावत रथन। त अब के लइका मन ला सही सही म किस्सा कहानी लगथे हमर बात ह। अउ हमर समय म हमर दाई ममा, दाई कका, दाई बबा सब उसने कुछु कुछु गोठियावे न, तेन बात ला आज नाती नतरा वाले हो गे हंव, 55-56 साल के मोर उमर हे, तभो ले वो बात मोला अभी भी बचपन के याद हे। त ओला ना हमन ह गठिया के धर लेवा, अइसे कहे त सही सही म हमन गठिया के धरे हन। अब हमर लइका मन ल पूछिया ना, त आज मैं पूछहूँ, त कल बर भुला दिही, को जनी का कहत हे, अइसे कहिथे, जाने। त अइसे कोई बात नहीं हे, जल्दी जल्दी काम बूता ला अपन निपटावा, अउ चला आज तुलसी वर्षा होही, अउ सब धरा होही। त अभी के मोर किस्सा कहानी आज एतके तक ही बेटी बेटा हो, काबर के अभी कपड़ा अउ सुखोय ल बाँचे हे, अउ स्नानिया अउ नानकन बाबू ओला पोंछहूँ, ओहू ह थोकन मौसम ह ठीक नहीं हे, त ओहू सर्दी आ गे हे। अउ फेर काबर चिंटू ह सर्दिहा हे ना, त ए घर ले ओ घर होवत रथे, कतको मना करबे, तीर म झन जा बेटा, अइसे कहिके तभो चल देथे। त आज ओकर अम्मा, ओकर नाना धर के ओला गे हे डॉक्टर इहाँ। वइसे सिरप उरप लेके पिया डरे हे, तभो ले ओकर खांसी ह जादा हे अउ बुखारो चढ़ा ले हे। अब बस एतके तक आज तुमन लंग गोठियाहूँ। संगवारी हो, एती बर पानी एदे उबल गे हेवय अउ मोर सब्जी भी बन गे हे लगभग। सब्जी डाल दिए हूँ, टमाटर वमाटर तो मोला डालना नहीं, तो इसमें सूखा बना दिए। दाल तो बनी हे। एती बर पापड़ भाजी के साथ लहसुन मिर्च के चटनी चाहिए रहिथे, चटनी। एती मस्त दिखत हे भाजी। एती बर दाल रखा हे, पानी हे उबले वाले। एती बर भात हे। एती आज कन्या भोजन करवाही त फल वगैरह ला के रखे हेवय। तुहर मामा आही, फिर जाही मंदिर करवाही, ओबर करवा रहे हैं तो इसमें।